जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर ममता। मैं हूँ ममता और छत्तीसगढ़ से हरों संगवारी हो। आज आप मन बर लेके आ हूँ छत्तीसगढ़ के स्वाद में बहुत ही बढ़िया और मज़ेदार रेसिपी। जी हाँ संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के खान पान के तो बाते अलग है। हमर छत्तीसगढ़ में बहुत ज़्यादा चाव और प्यार से बनाए और खाए जाथे संगवारी हो, कोई भी पकवान ला हो, कोई भी साग सब्जी रेसिपी ला हो। त संगवारी हो, आज मैं आप मन बर लेके आ हूँ बोइर के साग। जी हाँ संगवारी हो, बोइर, जेला आप मन ह बेर के नाम से भी जानत हो और शायद अलग-अलग जगह में अलग-अलग नाम से एला जानत हो। जो दिखे में ऐसे होथे, जब ये कच्चा होथे ना संगवारी हो, तो हरियर होथे, फिर पके के बाद थोड़ा पीला होथे और एकदम से लाल होके सुखाए के बाद कुछ ऐसे होथे एहा। मैं आप मन ला कभी जब एहा अउ फलही त एकर पेड़ ला जरूर से आप मन ला दिखाहूँ। त संगवारी हो, एकर साग जो कि बहुत ही कम सामान में बन के तैयार होही, तीन से चार सामान में बन के तैयार होही, बिना कोई तेल के इस्तेमाल करे हुए। त चलो संगवारी हो, देखो कैसे मैं एहा बनात हूँ बोइर। अउ बोइर के साग बहुत ही ज़्यादा स्वादिष्ट लगथे एहा। त चलो शुरू करथन। वीडियो पसंद आई त लाइक, शेयर और संगे में जो भी नवा चैनल में सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। बोइर के साग बनाए से पहिली संगवारी हो, सबसे पहिली हमर काम होही बोइर ला छांटना, यानी कि बोइर में जे हे कीड़ा घलोक रहिथे, तेकर सेती सुखाए के बाद वैसे तो कीड़ा ह अंदर में ही मर जथे, पर ऐसे डालना अच्छा नहीं लगे ना, एला बढ़िया से देख लेथन। अउ एक झन संगवारी पूछे रहिस कि दीदी पता कइसे चलही जब बोइर ह सुखा जही त एकर अंदर कीड़ा हे कि नहीं हे? आसानी से पता चल जथे संगवारी हो, जे कीड़ा वाले बोइर रहिथे ना, जब आप मन ह ऐसे एला फोड़हू ना, तो ओमे एकदम दाना दाना टाइप के रहिथे संगवारी हो, अउ वो अलग ही पता चल जथे, जाला जाला टाइप के दिखही, आप मन समझ जहू आसानी से, अउ छेद छेद भी ह अलग से दिखही। त अइसने में ह सबो बोइर ला, साफ साफ बोइर ला छांट लेथंव अउ कड़हा बोइर ला अलग कर लेथंव। ते आप मन ह देख सकथव संगवारी हो, मैं ह फोड़ फोड़ के देखत हंव, बिल्कुल ऐसे ही आप मन ला फोड़ के देखना है। अउ कम से कम तीन से चार पानी बोइर ला अच्छा से धो लेना है। त चलो मैं ह धो लेथंव, फिर आप मन ला दिखात हंव। त मैं ह बोइर ला धो ले हंव संगवारी हो, एकरा चूल्हा म आगी धरा दे हंव अउ कड़ाही रख दे हंव। कड़ाही म 2.5 गिलास के आसपास मैं ह पानी डालत हंव। देख सकथव आप मन ह, अउ ए पानी ला डाले के बाद में एला थोड़ा से गरम होन देना हे। एन जे साग हे संगवारी हो, एला आप मन बासी सन, भात सन, जेकर सन भी खाना चाहथव या ऐसे भी ओकर बिना खा सकथव। पहिली के हमर दादी नानी मन अइसने बनाए अउ ओला खाए संगवारी हो, बहुत ज़्यादा स्वादिष्ट लगे। त ए देखव संगवारी हो, एकरा मैं ले हंव गुड़, नमक, लाल मिर्ची अउ हल्दी के पाउडर। अतकी सामान म बन के तैयार होही बिना कोई तेल फूल के। त एकरा संगवारी हो, पानी हल्का से गरम हो गे हे, एमे मैं ह डाल देथंव धुले हुए बोइर ला। त संगवारी हो, बोइर के साग बनाए बर मैं ले हंव गुड़। ये देख सकथव आप मन ह, गुड़ ला एमे डाल देना हे, नमक, हल्दी, मिर्चा ला बाद में डालना हे। ये जो साग बनही, खट्टा मीठा अउ छुरछुर बनही, तेकर सेती एमे गुड़ के जगह आप मन शक्कर के भी इस्तेमाल कर सकथव। त मेन एमे चुरई होथे संगवारी हो, ज़्यादा आप मन ला तामझाम करे के जरूरत नहीं हे, भूंजे बघारे के। आप मन ला बहुत ही अच्छा से बोइर ला चुरोना हे। त देख सकथव, एला बढ़िया से डबक डबक के चुरन देना हे, बोइर अच्छा से पक जाए। त ये देखो संगवारी हो, एमे उबाल आना शुरू हो गए हे। त ये देख सकथव, एमे मैं ह 2.5 गिलास के आसपास पानी डाले हंव। ए पानी ह आधा गिलास के आसपास रह जही, तब तक के हमला एला चुरोते जाना हे। त एला चुरोत चुरोत मोला कम से कम 20 मिनट हो गए संगवारी हो। आप मन देख सकथव, अतका पन अभी गाढ़ा होए, एला अभी हमला अउ गाढ़ा करना हे। त ओकर से पहिली एमे नमक, मिर्ची स्वाद के हिसाब से अउ थोड़ा से हल्दी डाल देना हे। ए आय डबका साग, त एमे तेल वेल के इस्तेमाल बिल्कुल भी आप मन ला नइ करना हे। त चलो, एला बढ़िया से मैं ह मिला देथंव अउ ओकर बाद एला फिर से चुरन देथन 15 से 20 मिनट। त ये देखो संगवारी हो, एहा चुरत चुरत गाढ़ा हो गे। एला थोड़ा से अउ गाढ़ा करना हवे, काबर कि एला बहुत ज़्यादा पनियरहा नहीं रखना हे अउ बहुत ज़्यादा सुखाना भी नहीं। थोड़ा बहुत एम रसा बचना चाहिए, काबर कि एकर रसा में बहुत ही अच्छा स्वाद होथे। गुड़ के मीठापन होथे अउ मिर्ची के थोड़ा सा तीखापन होथे, त अच्छा लगथे। त देख सकथो संगवारी हो, ये ह एकदम बढ़िया हो गे हे, पक गे हे। बोइर भी एकदम बढ़िया से चुर गे हे, गुठली अलग हो गे, बोइर अलग हो गे। त एला मैं ह निकाल लेथंव अउ निकाले के बाद आप मन ला दिखाथंव। त एला आप मन ला अगर बोइर मिल जाही त जरूर से बनाहू, खाहू अउ अपन अनुभव ला मोर संग शेयर करू कमेंट बॉक्स के द्वारा। त चलो मैं निकाल लेथंव, फिर आप मन ला दिखाथंव। ए देखो संगवारी हो, एला मेहा कटोरी म निकाल ले हव। दिखे में कतेक बढ़िया दिखत हे, है ना? खाए में भी बहुत ज़्यादा स्वादिष्ट लगथे। हमर छत्तीसगढ़ के प्रसिद्ध रेसिपी हरे संगवारी हो, त जरूर से एला आप मन बनाहू। बार बार मैं एकर सेती कहात हव, काबर के आप मन बनाहू तभे आप मन ला पता चलही। त कइसे लगिस संगवारी हो आप मन ला मोर आज की वीडियो ह, नीचे कमेंट बॉक्स में लिख के बताओ। उम्मीद हे पसंद आइस होही। अउ ये आय हमर छत्तीसगढ़ के प्रसिद्ध रेसिपी। त संगवारी हो, एला ज़्यादा से ज़्यादा बगराओ, ताकि छत्तीसगढ़ के बाहर के मन भी जान सके कि हमर छत्तीसगढ़ के स्वाद में का का होथे अउ कइसे एला बनाए अउ खाए जाथे। उम्मीद हे आप मन ये काम जरूर से करहू। त चलो संगवारी हो, मिलत हूँ आप मन से जल्दी एक नवा वीडियो के संग। तब तक बर नमस्कार, जय छत्तीसगढ़।